तो अभी मैं ह मस्त दे स्टैंड बना रहे हूँ रखे वाले। अदे माँ अउ पापा दोनों झन बनात हे बड़ी। चलो महू बना लेथों फटाफट से बड़ी अब। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, आज मस्त सुबह सुबह नहा धो के एक नंबर तैयार हो गए हो। और देखो हमन का बुता करत हन, मतलब आज रखिया के बड़ी बनाबो हमन ह, त उसे सुबह ले भिड़ गए हन सब झन काटे में करे में। अभी भैया ह करोत हे, ये मम्मी के, पापा के, मोर सब झन के, भैया के बस बचे हे। मैं थोड़े से बस करे हूँ। ये तो मम्मी है, बनात हे मस्त नाश्ता। आज बड़ा अउ चीला रोटी मोर बर, काबर कि मैं बड़ा ज्यादा नहीं खाऊँ, ओकरे सेती तवल खाऊँ दो चार ठन बस, ज्यादा नहीं। तो चलो मोर बर ये चीला रोटी नाश्ता आ गए थी, तो फटाफट से कर लेथन अब नाश्ता ला। तभी हम मस्त नाश्ता पानी कर रहे हो। और देखो, मैं रखिया करो चालू कर रहे हो। ये भैया हा न करत हे नाश्ता। ये इतना कन सब झन करो डरे हे, बस मोरे बाचे हे, सबके थोड़े थोड़े बचे हे। देखो ना, मतलब थोड़े थोड़े बचे हे, सब उहिल बस करो डरे हे, मतलब का बात खत्म, ओकर बाद तहन। तो अभी मस्त करो एक काम हो गए थी, रखिया करो एक पूरा। अब इतनी देखो, ये दे पापा मन नीचे आथे, देसी जुगाड़ लगा के रखिया ल निचोय लगथे, तहन बड़ी बनत हे। उनसे ये दे भैया ह सानत हे मस्त, अउ मैं ह देखत हूँ बस, कुछ नहीं करत। दर्शक, दर्शक। चल उठ, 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 दर्शक। तो अभी मैं आ गया हूँ मस्त छत ऊपर, अउ मैं छत ऊपर अब काम करहूँ, का बताऊँ, मतलब एदे टीना है ना, तेला एदे एमे रखना है पूरा मस्त, बड़ी बनाबे इसे ऊपर में, ताकि नीचे में धुर्रा माटी मन उड़ के आ जाथे ना, तो थोड़े से ऊपर रहे, ऊपर लेवल में रही ना, तो नहीं आही ओकरे सेती। तो अभी मैं ह मस्त एदे स्टैंड बना रहे हूँ रखे वाले। एदे माँ अउ पापा दोनों झन बनात हे बड़ी। चलो महू बना लेथों फटाफट से बड़ी अब। चलो संगवारी हो, हमर बड़ी ह मस्त एक नंबर बन गई, हाथ दे पूरा मस्त लाइन से एक नंबर लगत हे मस्त। अब चलो सब सामान लेके फिर से नीचे जाए लगी फटाफट, कुर्सी उर्सी सब ल। ओ तोती ओ तुल तको लेगत हे पापा मन ह एक नंबर, मम्मी ह तो पानी डाल देथे पेड़ पौधा में। तो संगवारी हो, अभी मैं इसने खाली पीली बैठे रहूँ, बड़ी बड़ी बना के नीचे, ओकर बाद मस्त। और संगवारी हो, बैठे बैठे देखो शाम हो गई पूरा, पता नहीं चलिस। और संगवारी हो, अभी आहे केक के ऑर्डर, मतलब आज नहीं कल देना है वाले ऑर्डर ला। तो संगवारी हो, अभी मैं मस्त बना के चालू कर रहे हूँ केक। एदे क्रीम ल एती फेंटत हूँ, एदे बेस तैयार हो गई है मस्त केक के। तो चलो अब मस्त बनात हूँ केक ला। एदे क्रीम ला फेंटना है सबसे पहले तो। तो अभी मैं मस्त केक वेक बना के पूरा सब तैयारी एक नंबर कर रहे हूँ। तो बेस ला तको मस्त तैयार कर रहे हूँ, एमे शुगर सिरप तको डाल रहे हूँ और एदे एती है मस्त क्रीम, क्रीम तको एक नंबर तैयार हो गई। तो चलो मस्त बनाथन फटाफट से केक ला, पूरा रेडी करथन, डेकोरेट करथन। और एदे मम्मी ह तो एती खाना बनाए के चालू कर दे मस्त, एकदम शाम हो गई, का करें शाम तक कुछ पता नहीं बोला। तो संगवारी हो, फाइनली मोर केक ह मस्त रेडी हो गए, पूरा तैयार कर रहे हूँ। देखो डेकोरेट कर रहे हूँ, पूरा एक नंबर दिखत हे नहीं? कैसे दिखत संगवारी हो, तेन ला कमेंट करके बताओ, एकदम पक्का बताओ, ठीक है? देखो ना, मोला तो बढ़िया दिखत वैसे। सुबेरे के तैयार नहीं, मतलब 2 बजे के आसपास तैयार कर, मतलब बेस ला बना रहे संगवारी हो, के बाद बनाओ बनाओ कहा नहीं तो काम धंधा रहिस, तो वैसे फंस गए पूरा पूरा। तो अभी रात कन बनात हूँ, फटाफट से बन जाही के। वैसे भी ज़्यादा टाइम नहीं लगिस, आधा घंटा भी नहीं लगिस, फटाक से तैयार हो गए। डेकोरेट करे में टाइम नहीं लगे, मेन टाइम बेस वेस एती ओती क्रीम व्रीम तैयार करे में लगथे। तो संगवारी हो, एक केक ह तो मस्त पूरा कंप्लीट हो गए। अउ पूरा ये दे फ्रिज में डाल रहे हूँ, ये देखो फ्रिज में डाल रहे हूँ। तो चलो वो ह मस्त रेडी हो गया। अब कल ऑर्डर जेकर हे तेन मन आही, वो लेग जही सुबह, लेकिन ओकर सेती रात के बना, नहीं फिर कल सुबह बनाते हूँ ताज़ा ताज़ा मस्त। अब अभी बनात हूँ मैं मस्त एक ठो दूसरा नंबर के केक। ये हरे आज ही खाए बर मस्त, अउ ज़्यादा डिजाइन नहीं करो संगवारी, काबर कि एकदम जोर से थक लगे थे, नॉर्मल बनाहूँ, लेकिन मोर रहिस कि आज क्रिसमस डे ना, तो मतलब क्रिसमस टाइप से कुछ बनाहूँ इसी के, लेकिन नहीं बनाहूँ, सादा बस बनाहूँ। तो संगवारी मोर दूसरा नंबर केक तो एक नंबर मस्त तैयार हो गए। ये देखो एक नंबर मस्त। अउ एमे ज़्यादा कुछ नहीं बना संगवारी, थोड़े से बस इसने ऊपर ला बस डिजाइन करे, अंदर में कुछ नहीं करे। अउ देखो कितना कन मतलब बर्तन गंदा हो गए, बर्तन। चलो कोई नहीं, केक मस्त दोनों ह बन गए एक नंबर। ये तो घर खाए बर रहिस संगवारी हो, मतलब अलग बना रहिस, लेकिन मैं चलत नहीं है ना, तो किसी इसने बस बना दे अउ कुछ नहीं। तब एक ठन केक ह बन गया, ओला काटे के चालू कर देते, पापा ह काटत हे। चलो काटो। देखही अपन खाही, देखही। हैप्पी बर्थडे टू you कहिके अपने खात हे माँ। रोटी नहीं खाइस हे, केक खाहूँ कहिके रोटी नहीं खाइस हे। एको ठन रोटी नहीं खाइस हे। दू ठन खाइस हे बस, बाकी केक खाहूँ। वाह दे। तो संगवारी हो, मस्त केक वेक कटिंग हो गए, ये मस्त रोटी, सब्जी, दाल। चलो खा लेते हैं मस्त फटाफट से। तो संगवारी हो, अभी मोर खाना पीना मस्त एक नंबर हो गए। अब सर्दी बहुत ज़्यादा लगत संगवारी हो, आज तक एकदम यहाँ बहुत ज़्यादा ठंडा है ना, ओढ़ के बैठे हूँ मस्त। बैठ के एकदम फोन चलात रहूँ, खाना पीना खात रहूँ, बस सीधा बैठे हूँ, फोन चलात रहूँ, फोन चलात चलात देखो तो 11 बज के, अभी तक एडिटिंग तक चालू नहीं करे हूँ मैं। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं करथों मस्त अभी फटाफट से एडिट, काबर कि बहुत ज़्यादा नाइट हो जाथे, तो ओकर ले अच्छा एडिट करनी सही रही, कि मोबाइल चलात रहूँ, फिर चलाते रह जाहूँ। अच्छा मोबाइल चलाना बंद, फटाफट से चलो करथों अब एडिट मस्त। तो संगवारी हो, अभी मोर एडिटिंग वेडिटिंग मस्त होगे। अभी दे हमर तोतू तको ओढ़ के सुत गे मस्त। तो चलो संगवारी हो, महू ह मस्त ओढ़ के सुते बर अपन देसी जुगाड़ ए बिस्तर ला पूरा बना लेथों अच्छा से, एक नंबर वाले। अउ ये ब्लॉग ला करथों यहीं पर खत्म। अब वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, bye. How you feel about it? People say you ain't gonna be shit like. रुको, अभी नहीं, एक महीना बाद तोड़। वाह। सड़ गया तो। नहीं सड़े। अरे, पेड़ में नहीं लगा, पेड़ में। पेड़ में धीरे धीरे। एक आध ठन पाकथे तो। Night staying up, wishing you was different. The pills inside your dresses, your only friend. Might take two or three, 'cause what's the difference? Slow it down, trying to make a change because your father moved you out of town. Used to be a city girl, but living in the country now.